के अपना सिंहासन पर बैठौले आ कहले कि हे बाबा तनी हमार बेटी एगो बाड़ी पार्वती हवी तनी कर हस्त रेखा देखी भाग्य रेखा देखी उनका भाग्य में कैसन घर आ कैसन बर लिखल उहे राजा हिमांचल हाथ देखले पार्वती के राजा हिमांचल के कहला पर नारद जी हाथ देखले पार्वती के हाथवा देखले तो कहले कि राजा तहर बेटी में सब गुण बा सब गुण बा तहरा बेटी बाकी ए राजा जी ई कन्या बड़ भागी है राजा जी ई कन्या बड़ भागी सब कुछ ठीक एगो गड़ बड़ बुझाता कि बर मिली है बनबागी ए राजा जी बर मिली है बनबागी सब निमन बा लेकिन तारा बेटी के जौन दुल्हा मिली है भूत प्रेत हाकनी डाकनी के संगतियां मिली है पर्वत पर पहाड़ पर रहे वाला मिली है भांग धतुर खाए वाला मिली है राजा हिमांचल कहले कि एकर उपाय का बा ई भाग केंगा बदल जाई तो कहनी नारद जी की शिव जी के करी है जंगल में जाके करी है तपस्या तब मेटी करम के दागी ए राजा जी तब मेटी करम के दागी सारा माँ मनोज आज गाय के सुनावता रे लिखल हल छुमन त्यागी ए राजा जी ई कन्या बड़ भागी कहले कि सब कुछ ठीक एगो गड़बड़ बुझाता बरबा मिली है बाबूरा कहले कि राजा के बेटी के बौराह से बियाह होई लोग हमरा के का कही कोनो उपाय करी त नारद जी कहने कि उपाय बा जंगल में जाके शिव के ध्यान धरी है शिव के तपस्या करी है शिव यदि खुश हो जाई है शिव जी से इनकर बियाह हो जाई तो सब दुर्भाग्य सौभाग्य में बदल जाए उहे पार्वती मैया सुनली अब मैया के प्रणाम करता रही बाबूजी के प्रणाम करता रही कमंडल लेके आ जंगल में प्रस्थान करता रही माई रोकतरी ना बेटी जंगल में मत जा हम राज में मंत्री बनवाई तनी तपस्या के नाम आई जंगल के काम घरे ना हो आ घर के काम जंगल में ना हो शिव के ध्यान धैली हो धैली ध्यान माना रे शिव के धैली ध्यान माना तो देखो अरे मरली हो बाबुनी आसाना मारे धोइली तो देखो मरली हो बाबुनी आसाना मारे धोइली शिव के ध्यान तो देखो मरली हो बाबुनी आसाना मारे धोइली शिव के ध्यान उन्हें पार्वती ध्यान में हो गई एगो तारकासुर नाम का निशाचर इतना अत्याचार कर इंसान से लेके देवता तक ले परेशान हो गई देवता लोग के मार मार के भगा देलस देवता लोग अपन लोग छोड़ के रूप बदल के आ धरती पर आके रहे लागल बहुत दिन बीत गई तो राय कोई लोग रे भाई कहियाले हमने के घर छोड़ के घर बिनिया कइल जाए ई मुई केंगा एकर उपाय खोजो उहे सब देवता लोग मिल के ब्रह्मा जी के लगे गई अब ब्रह्मा जी से कहलो कि हे ब्रह्मा जी
तारकासुर हमनी के परेशान कर देले कौन उपाय करी जे एकर मृत्यु होखो ब्रह्मा जी कहनी कि उपाय हम ना करो उपाय तारा लोग के करे के का मालिक करी कि शिव जी के बियाह करावे के शिव जी के बियाह होई आ 6 मुड़ी वाला लड़का होई उहे तारकासुर के मारी उबरा मैया पार्वती भी ध्यान में बाड़ी अब भोले बाबा भी ध्यान में बानी तब ध्यान में बानी तब बियाह के ना होई वह देवता लोग अपना देव लोग से परी लोग के बुलावल लोग रंभा उर्वशी मेनका इत्यादि सब परी लोग जाके शिव जी के लगे चूड़ी खनकावता पायल छनकावता देहिया धोके हिलावता अपना नगरिया से चलली हपरिया तो होठ चमका के नच गावे लगली तो परी भोला जी के मानवा डोलावे लगली परी भोला जी के मानवा डोलावे लगली नचली ह गवली ह तुरली ह तनवा बहु न डोलता वे भोला जी के मानवा नाच गाय के हर जब गईली अपने मन शर्माए लगली क्या हुआ तो परी भोला जी के मानवा लगली परी लो प्रयास कई लेकिन शंकर भगवान के आंख ना खुलल शंकर भगवान के मन ना डोलल तो देवता लोग कामदेव के बुलावल आ कामदेव से कहलो कि हे कामदेव यदि शंकर भगवान के ध्यान दूर देता रहो तो हमनी के सब दुख दूर हो जाए वह शंकर भगवान के ध्यान दूरे खातिर कामदेव अपना मेहरारू के संगे ले लहले आ चल रहे ये पृथ्वी पर कैलाश पर्वत पर जब शंकर भगवान के ध्यान दूरे खातिर कामदेव चलले तो जितना लोग बूढ़ हो गए रहे कामदेव के प्रताप से सभी लोग जवान हो गए लड़का सब सियान हो गए सूखल गाछ आ सूखल घास हरिहर हो गई सब जवान हो गए धरती पर आ कामदेव जाके फूल के बाण बना के 5 गो बाण शंकर जी के हृदय में मरले शिवा बाबा गोइले रे जागी किया हो मोरे रामा चारू ओरिया नजर घुमावे किया हो मोरे रामा चारू ओरिया नजर घुमावे कौन है वो दुष्ट जिसने इतना बड़ी गुस्ताखी की चारों ओर कामदेव पर पड़ली नजरिया जरी के भइल जर कामदेव पर पड़ली नजरिया जरी के भइल जर किया हो मोरे राम गबले मनो जाल
जी हमरा के 51 रुपया देनी हार्दिक अभिनंदन भैया बड़ा देरी से आओ तनी लोग गुड्डू भैया हमरा के आगनियो किलो साहब रुपया देनी हार्दिक अभिनंदन करब आ वकील साहब के ओर से हाथ में पुरस्कार मिलल बा हार्दिक वकील साहब के ओर से 100 रुपया मिलल जय हो हार्दिक अभिनंदन करब तनी बड़ी देरी हो जाता जनो नहीं वकील साहब आ कथा में भी भोर हो जाता मोबाइल के रिचार्ज खत्म हो जाला तो इनकमिंग आउटगोइंग दोनों बंद हो जाला हां सही बात जानते ही बानी तो जननी कामदेव पर नजर पड़ल कामदेव जर के राख हो गई तब रती आके रोवे लगली कहली कि हे भोलेनाथ हमरा पति के कोनो गलती ना रहल ना ई देवता लोग के कहला से राउर ध्यान तुरवावे खातिर हो रहलन अब हमार उद्धार केंगा होई तो शंकर भगवान आशीर्वाद देने की जा द्वापर युग में तहार पति कृष्ण के बेटा होई है नाम प्रधुमन होई तू मायावती हो खबू फिर तहार मिलन हो जाए आ शंकर जी के ध्यान टूटल आ देवता लोग शंकर भगवान के लगे जुटल आ शंकर भगवान पूछनी की तब अपने केने आइल बानी सब देवता लोग कहल की हे भोलेनाथ हमने के मन करता है एगो बारात करे के शंकर भगवान कहे कि बारात जाई लोगी करी लोगी तो लेकिन ना ये बरतिया में रौरो के न्योता देबे आइल बानी तो कहनी कि अच्छा ये बताएं कि बाराती के दूल्हा के हो तो देवता लोग कहल की रउआ सकारी जे बाराती चलेब नु तब दूल्हा के नाम बताएब सब शंकर भगवान कहनी कि हां हमहू बाराती चलेब दूल्हा के नाम बताओ तो देवता लोग कहल कि दूल्हा रौरे होई लेकिन हाँ दूल्हा तो हाँ मालिक आपको विवाह करना पड़ेगा विजेंद्र बाबा बोले अरे विवाह बाबा हो विवाह बाबा तो करिया अपन रौरा विवाह बाबा करिया अपन विवाह बाबा करिया अपन रौरा विवाह बाबा करी शंकर भगवान कहनी कि एगो तो बौरा आ दूसरे दुआ कौन लड़की हमरा से करी बिया देवता लोग कहल कि रउआ का नहीं जानो हे भोला दानी रउरा सब जानतानी हे भोला दानी रउरा सब जानतानी जान के बनिले बौरा बाबा करिया अपन रउरा विवाह बाबा करिया अपन विवाह बाबा करिया अपन रउरा भोलेनाथ रउआ खातिर लड़की तपस्या करता रही राजा हिमांचल के बेटी हवी पार्वती नाम हो कोई साल हो गई तपस्या करत बुझा तक रउआ खातिर प्राण त्याग दी है भोले बाबा कहने की तपस्या करता रही नु तहने सुनो उनकर परीक्षा लियाई परीक्षा में पास हो जाई है तब हम बियाह करे आ जहाँ फेल भइली हम बियाह ना करे उहे सप्तऋषि लोग के बोलवनी आ कहनी कि जा लो लड़कियां तपस्या करती है ना तहाँ जाके हमार खूब शिकायत करी हलो खूब उहे सप्तऋषि लोग जाता आ कहता लोग कि पार्वती का ओइसन बूढ़ खातिर तपस्या करे माने कुमार बाड़ी जो उनका खातिर हम कहे जब उनकर 1.5 दर्जन लड़का बड़ा सा 1.5 दर्जन हाँ अब बताएं 1.5 दर्जन वाली लड़का वाली गम वाली गीत गाती है प्यार कांच कुमार के नु इनका ऐसा 1.5 दर्जन लड़का मुहार का जननी उहे सप्तऋषि लो जाके कहता कि ये पार्वती तपस्या छोड़ दो हम निक मिल के तहार विवाह राजा के बेटी हो तो कोनो राजकुमार से करा देता अरे ऐसन बर खाती ऐसन बर खाती तब तू अनेर करेलू हो ऐसन बर खाती ऐसन बर खाती तब तू अनेर करेलू हो ऐसन बर खाती ए पार्वती
जानता रू कैसन बाड़े खाए के वन नहीं रहे के घर बा खाए के वन नहीं रहे के घर बा उ अनाज ना खाले तू का खइबू उ भांग धतुर खा ले आ घरों में ना रहेले गर्मी होके बरसात होके जाड़ होके कैलाश पर्वत पर रहेले ना खाए के ओन बना रहे के घर बा दे इतने ना पहने के कपड़ो नहीं खाए सच बात कोई ना पहने के बस तोर बा सच बात कोई ना पहने के बस तोर बा तो ऐसन बोर खाती ऐसन बोर खाती तब तू अनेर करेलू हो ऐसन बोर खाती ऐसन बोर खाती तब तू अनेर करेलू हो ऐसन बोर खाती हमरा के डॉक्टर साहेब आ हैप्पी बाबू के ओर से पुरस्कार दे रहल बनी हमरा के भैया हार्दिक अभिनंदन करब। हाँ संक्षेप में होता बिल्कुल। हाँ अब उहे सप्तऋषि लोग शिकायत को के आइल बा पार्वती मैया कहली कि हे दे जकरा मन में जकर सूरत बस जाला न ओकरा खातिर उहे चीनी हो जा जकरा मन करी खाए के खटाई तो घी ही मिठाई का करी आ केहू के मन करी भुइए पटाई तो तोषक रजाई का करी भौजी पेटकुनिए ना सुतल जाला उठ जा हां पेटकुनिए ना सुत के लगल जाला बाउर सपना देखे ना ना वहां का योगा कर दनी पेट अंदर करे खातिर हां वे सब त्रिशी लो शिकायत कल तो पार्वती में खिस जा गली कहले ए मुनि बाबा तहरा से मतलब का बा मन में ठान ले बानी तब विवाह शिव जी से करो ढेर बोल बोलो श्राप दे जर के भस्म हो जी बोलो भाग जा सब त्रिशी लो थर थर कांपे लागल अब भाग के आइल बोलो भोला बक लगे आ कहत लो जे लड़की तपस्या में पास हो गई परीक्षा में पास हो गई वो तो हमने के सरापे के कहत रही हो राउर शिकायत कहनी है सन कहने बोला बा कि तारा लो से पास हो गई हम परीक्षा ले हम परीक्षा ले वह शंकर भगवान दू गो रूप बना के अब मैया पार्वती के लगे जाता नहीं कथा ये होता कौन कौन रूप बनोले बानी केंगा केंगा परीक्षा लेता नहीं अब तो नहीं हाँ कांड हो जा